हेलो फ्रेंड्स, नमस्ते, प्रणाम। मैं सालू मिश्रा अपनी चैनल से स्वागत करती हूँ। आज मैं सुनाऊंगी बहुत सुंदर, बहुत प्यारा शिव चर्चा भजन। आप लोग सुनिए, जैसा भी लगे कमेंट में ज़रूर बताना। तो चलिए सुनते हैं। अरे भागल जाला भगवले जाला लियावले जाला ए भोला जी। भागल जाला भगवले जाला लियावले जाला ए भोला जी। अपने बैठे पूजा करे जलवा के भेजे भोला जी। अपने बैठे पूजा करे जलवा के भेजे भोला जी। जलवा में के मछलियाँ देखी के डरवा लगे भोला जी। जलवा में के मछलियाँ देखी के डरवा लगे भोला जी। भागल जाला भगवले जाला लियावले जाला है भोला जी। भाग जाला भगवले जाला लियावले जाला है भोल जी। अपने बैठे पूजा करे हमके भंगिया के भेजे है भोला जी। अपने बैठे पूजा करे हमके भंगिया के भेजे है भोला जी। भंगिया में के नगिनिया देखी के डरवा लगे है भोला जी। भंगिया में के नगिनिया देखी के डरवा लगे है भोला जी। भागल जाला भगवले जाला लियावल जाला है भोला जी। अपने बैठे पूजा करे हमके दूधवा के भेजे है भोला जी। अपने बैठे पूजा करे हमके दूधवा के भेजे है भोला जी। गैया के बछड़ुआ देखी के डरवा लगेला है भोला जी। गैया के बछड़ुआ देखी के डरवा लगे है भोला जी।